अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि? उमेद त बिल्कुलु ठीकु हूंदा। मां आहियां तव्हांजो पंहिंजो दोस्त तारिक बोज़दार। तव्हां ॾिसी रहिया आहियो सलाम सिंध कश्मीर खां कराची ताईं। दोस्तों, असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं मीरपुर माथेलो जे भरिसां ऐं जरवार जे भरिसां बि। जरवार बि लॻे इन खे ॿेले खे, मीरपुर माथेलो बि लॻे। हिन ॿेले जो नालो वसीर ॿेलो आहे। असां हिते मौजूदु आहियूं। वसीर ॿेलो बिल्कुलु तबाही जे किनारे ते मां सम्झां थो पहुची चुको आहे। हितां जा जेके वण आहिनि उहे कटे करे फ़रोख़्त कया पिया वञनि, विकिणनि पिया हितां जा इलाइक़े वासी। हाणे मसइलो इहो आहे दोस्तो, तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मेन इशू इहो आहे त जेकी ॿेलो खातो आहे उहो उन जी नाहेली जेकी आहे उहा नज़रे पई। असां ॿेले खे विज़िट कयोसीं, असांखे बिल्कुलु इहा शइ नज़र आई त जेके वण आहिनि उहे बिल्कुलु मतिलबु ईअं चऊं त बाबा हिकु हिकु ॿ ॿ ॾींहं जा वण जेके कटियल नवां ताज़ा वण कटियल आहिनि। सो ॿेला त जेके ॿाहिरले मुल्क जा माण्हू आहिनि उहे बचाईंदा आहिनि, ॿेले जी ख़्यालु कंदा आहिनि। ॿेलो हिकु सरमायो हूंदा आहिनि। सो वण माना ईअं सम्झो त चवंदा आहियूं त बाबा वण पोखियो गर्मी न थींदी। पर अफ़सोस सां इहो चवणो थो पए त हिते वणनि खे कटियो पियो वञे हिकु ॿिनि ट्रकनि आननि जे करे। हिते असां सां गॾु सऊद बोज़दार पाण साफ़ी दोस्त आहिनि असांजा, उन सां वधीक हाल वाल कंदासीं त ॿेले जे हवाले सां हीअ कीअं जेको आहे ॾिसनि पिया ॿेले खे। ऐं हिकु ॿी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेके ॿेले जा जेके किरियल वण आहिनि बारिशुनि में गर्मी पद जे करे जेके वण किरी था पवनि, उहे बि जेके आहिनि ॿेलो खातो अगरि चाहे उन्हनि जी एतिरी नाहेली आहे जो हुननि खे कटाई करे हू हिकिड़े हुकूमत जे ख़ज़ाने में वञनि पैसा त अञा बहितरु थींदो। पर अफ़सोस सां इहो चवणो पए थो त हितां जा इलाइक़ा मकीन हिकिड़ा सुकल वण ॾिसी करे उन्हनि खे कटे करे ॿ टे टकनि जे करे उन्हनि खे वेचे था अचनि, विकिणे था अचनि। वधीक सऊद बोज़दार खां हाल वाल कंदासीं। सऊद अस्सलाम वालेकुम, कहिड़ा हाल? वालेकुम सलाम, ठीक अल्हम्दुलिल्लाह। सऊद, छा चवंदे तूं भाउ, हे ॿेलो जेको आहे उहो सॼो तबाही जे किनारे ते आहे तक़रीबन। ऐं इहो बि ज़रियनि वटां हिकु दोस्तनि खे तव्हांखे ॿुधाईंदो हलां त असांखे ॿुधणु अचे थो त ॿेले जे पासे सां जेको आहे न को सारियूं बि रादियूं वियूं आहिनि। ॿेले वारी ज़मीन में जेकी कोर्ट जे तरफ़ां हाई कोर्ट जे तरफ़ां माना ॿेलो हिकिड़ो बैन थियल आहे, सारियूं बि पोखियल आहिनि, ॿियो को फ़सुल बि थियल आहे। बहरहाल असांखे इहा सारियां नारे जो किसो आहे उहो ज़रियनि वटां ख़बर मिलियल आहे। सो असां हाणे विज़िट कंदासीं ज़रूरु, ॿेले खे ॾिसूं था। ऐं बाक़ी वण त ताज़ा ताज़ा जेके आहिनि कटियल आहिनि। कुझु ई ॾींहंनि जा वधीक सऊद खां पुछंदासीं, सऊद छा चवंदा आहिनि ॿेले जे हवाले सां? तारिक भाउ, ॿेले जे हवाले सां जेको आहे सो इन्हनि ॿेले खाते वारनि या जेके हितां जा इलाइक़े वासी आहिनि उन्हनि जेको आहे चवण जे लाइ त कुझु छॾियो ई न आहे। ही हिन फ़क़ति हिन वक़्तु जेको ही ॿेलो आहे हिन खे त ॿेलो त नथा चई सघूं था। हे हिन वक़्तु जेकी आहे ज़ेरे आबाद ज़मीन ई आहे। चवंदा आहिनि त वण जेके आहिनि उहे वतन ऐं जेको आहे सरज़मीन जो सरमायो हूंदा आहिनि। ऐं जेकॾहिं असां वटि वणनि जी जेकी आहे उहा तादादु घटि हूंदी त असांखे जेको आहे साहु खणण में बि तकलीफ़ थींदी ऐं जेको गर्मी पद हूंदो उहो बि वधी वेंदो। त ऐं जेको आहे सो तव्हां पाण बि जेको आहे सो ॾिठो हूंदो ॿाहिरि मुल्कनि में जेको इहे जेके ॿेले खाते जा जेके बि महकमा जंगलात जा जेके बि आसार आहिनि या जेके बि सरज़मीनूं आहिनि उहे तव्हांखे ॾिसण वटां ईअं मिलंदियूं बाक़ाइदगी सां जीअं तव्हां जेको आहे सो आज़ादु कश्मीर ॾिसो पिया या नारायण कागान जीअं सावक ऐं जेके आबाद थियल जेके ज़मीनूं आहिनि त उते इहे ॾिसण में तव्हांखे मिलंदो। यानी की ॿाहिरि मुल्कनि में जेको जेके ॿेला ईअं चई सघूं था त ॿेला हिकिड़ा तफ़री जा माग बि हूंदा आहिनि। ॿेला त आहिनि ई आहिनि, पर उते वरी ख़ूबसूरत जानवर तफ़री जा माग हूंदा आहिनि। ॿियनि मुल्कनि में माण्हू विज़िट करणु ईंदा आहिनि। माना ईअं हा, मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो ई आहे त यानी की जेके ॿेला हूंदा आहिनि उहे ॾिसण वठां हूंदा आहिनि। उनजो जेके हिकिड़ो फितरी जेको नज़ारो हूंदो आहे उहो ॾिसण वठां हूंदो आहे। पर हीअ जेके तव्हां ॾिसी सघो था आस पास में जेके हीअ जेको ॿेलो आहे त उहो तबाह हाली जो शिकार बणिजी चुको आहे। उहो ॿेलो न आहे त फ़क़ति हिकु ज़मीन आहे। ऐं तव्हां इहो ई ॿुधायो त ज़रियनि वठां असांखे इहा ख़बर पई आहे त हिते जेको आहे सो फ़सुल बि पोखियो वियो आहे। जी बिल्कुलु ॾिसण वठां असांखे त इहो बि नज़र अचे थो जेको आहे सो फ़सुल बि पोखियो वियो आहे। ऐं उन सां गॾोगॾु हितां जा जेके इलाइक़े वासी आहिनि उन्हनि जी एतिरी त जेकी आहे नाहेली आहे, एतिरी त जेकी आहे लापरवाही आहे, उहे हिते जेको आहे साग बि पोखे विया आहिनि। हा, सही, बिल्कुलु दोस्त, जीअं सऊद चए थो त हिते साग वग़ैरह को पोखियल आहे या अंदरां गाह पोखियल आहे, या मिसाल जेके वण ख़ासि करे वणनि जी अगरि ॻाल्हि कयूं त हिन जी जेकी वाढी आहे उहे ताज़ा ताज़ा जेके वण आहिनि स्क्रीन ते तव्हांखे नज़र ईंदा हूंदा। ॿ टे ॾींहं पहिरियां सऊद जरवार शहर में टे चारि गाॾा जेके आहिनि पकड़िया विया जेके वणनि जी वाढी करे
पुलिस उन्हनि खे पकड़ी बि सही, पर जेकी शइ नज़रनि था या मूंखे जेसिताईं ईअं लॻे थो महसूसु थिए थो सऊद त जेके ॿेले खाते जा पंहिंजा माण्हू आहिनि उहे अगरि विकिणनि त उहा जाइज़ आहे। अगरि जो को ॿियो माण्हू नओं माण्हू अची ॿेले खे कटाई करे विकिणे थो त पोइ ॿेले खाते जा जेके अमलदार आहिनि उहे उथी था पवनि, जागी था पवनि, उन्हनि खे पकड़ियो थो वञे। हाणे जेसिताईं ज़रियनि वटां इहा बि ख़बर मिली आहे जेके 4-5 गाॾा जेके पहिरियां पकड़िया विया 3-4 ॾींहं पहिरियां त उहे माना ॿेले खाते जी मिली भगत उन्हनि में शायदि न हुई त उन्हनि खे पकड़ियो वियो आहे। अगरि जे ॿेले खाते जा मिलावट हुजनि हा त पोइ शायदि उहे रातो राति या ॾींहं जे ॾींहुं मिसाल उहे विकिणिजी वञनि हा, उहो का ख़बर न पवे हा। इन हवाले सां तव्हां छा चवंदा? तारिक भाउ इहो जेको आहे सो 2-3 गाॾा जेके तव्हांखे रिन वठां जेको मालूम हीअ थियो त सिर्फ़ु 1-2 ॾींहं कल्ह जी ॻाल्हि आहे न, हे त माना रोज़ जो हिकिड़ो आहे रोज़ रोज़ जो मामूल बणियल आहे। तव्हां जेको आहे सो ॿेले खाते जी जेकी मिली भगत आहे या हिते जेकी ॿेले खाते में जंहिंजूं ड्यूटियूं आहिनि, जंहिंजूं छोकिरियूं आहिनि, उन्हनि जे तरफ़ां बि जेको आहे इहो थियो वेंदो। हाणे ॾिसो न, उहे उन्हनि खे सभु कुझु ख़बर आहे, ॿेले खाते वारा बि जेको आहे सभु कुझु ॾिसनि पिया, पर हाणे जेके वेठा आहिनि हिते जंहिंजूं ड्यूटियूं लॻल हूंदियूं आहिनि उन्हनि जी बि लापरवाही आहे, नाअहली आहे। ऐं उहे बि जेका कुझु पैसनि जे आवाज़ जेके कागज़नि जे एवज़ जेको आहे सो पंहिंजे यानी की वणनि जी जेकी आहे वाढी कराइनि था, उन्हनि खे जेको आहे सो खणी करे शहर में फ़रोख़्त कनि था। मां सम्झां थो इहे जेके वण आहिनि इहे जेकी इन्हनि जी कटाई कनि था न, ऐं जेको आहे सम्झां थो त इहो जेको आहे इंसाननि जी जेकी आहे हिकु यानी की सिहत ते जेको आहे वार कनि था, यानी की इंसाननि जी जेकी ज़िंदगी आहे उन ते हिकिड़ो वार कनि था। इहो जेको आहे ज़रियनि वठां मूंखे पंहिंजा जेके दोस्त हूंदा हुया, यानी की हालांकि उन्हनि जी ड्यूटी हूंदी हुई, हिकु दोस्त चवंदो हो ॿेले में उनजी ड्यूटी हूंदी हुई त बाबा जे असां जेको आहे सो राति जे वक़्तु जेको आहे सो 2-3 जेको आहे मज़दूर घुराए जेके कटाई वारा आहिनि, पोइ जेको आहे ॿेले जी जेकी आहे कटाई कराए जेके हालांकि ट्रैक्टर भराए असां जेको आहे फ़रोख़्त कंदा हुआसीं, हितां जेको कटाए वेंदा हुआसीं पोइ किथे जेको आहे तालके में या किथे जेको आहे ज़िले में वञी उहे फ़रोख़्त कंदा हुआसीं, जीअं हितां जे जेके माण्हुनि खे उहा ख़बर न पवे। इहा जेकी बिल्कुलु इहा ॿेले खाते जी बिल्कुलु तारिक भाउ नाअहली चवंदासीं ऐं बेध्यानी चवंदासीं त जेको आहे सो असांजे जेके वण आहिनि सरज़मीन जा उहे जेको आहे सो कटिया वञनि था। ग़ैर क़ानूनी जेकी कटाई आहे उहा जेकी आहे थींदी पई वञे। हाणे ॾिसी सघो था हे जेकी बरसाति में टई पट थी विया आहिनि जेके वण, जेकॾहिं ॿेले खाते जी तरफ़ां इन्हनि खे कटे जेको आहे सो हुकूमत जे खज़ाने में या खणी इहे इन्हनि जी पैसनि सां जेका वरी ॿिया वण लॻाया वञनि त हिते हिकु वॾो ख़ूबसूरत नज़ारो ॾिसणु वठां मिलंदो। तमामु बहितरीनु सऊद असां सां गॾु हुयो। ऐं मां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त हीउ वसीर ॿेलो हिकिड़ो तारीख़ी ॿेलो आहे। मुंहिंजे हिसाब सां अंग अखरनि मूजिबि जेसिताईं मां मतां किथे पढ़ियो हुजे सो 14-15 हज़ार एकड़ ते मुश्तमिल आहे हीउ सॼो ॿेलो। पर ॿेले में जेकी हीअ चौकड़ी आहे उहा तक़रीबन जेको ॿेलो हिन वक़्तु पोखियल आहे उहा मां सम्झां थो त के 20-25 खनि एकड़ में हूंदो सऊद मुंहिंजे हिसाब सां, जेको पाण विज़िट कयो आहे। 20-25 एकड़ थिए या 30 एकड़ थिए, 40 एकड़ थींदो, या खणी पाण 100 एकड़ ई चऊंसि, 100 ते तक़रीबन ही मुश्तमिल आहे। पर उन 100 खे बि बचायो कोन थो वञे। हिकु DFO जेको आहे उनखे मुंहिंजे उन DFO जो नालो ज़हन में नथो अचे, जेको हिन न हाणे मालिक ॾिना मल आहे, पहिरियों जेको हुयो जेको हिन खे आबाद करे वियो या ही जेके सभु वण पोखाए वियो, उहो उन DFO खे त जस पेश हुजे, पर शर्त इहो आहे त हाणे जेको मौजूदा DFO मालिक ॾिनो मला साहब आहे उनखे गुज़ारिश आहे त साईं मुंहिंजा ॿेले खे विज़िट कर, तूं जरवार ॿेले जेको वसीर ॿेलो आहे हिन खे कॾहिं बि विज़िट कोन कयो आहे ऐं तूं विज़िट कंदे तो ख़बर पइजी वेंदी हिते केतिरा वण जेके आहिनि किरियल आहिनि ऐं उन्हनि जो छा करणु घुरिजे। त हिते काफ़ी इहो सुवाल पहिरियों बि हिकु थियो त बाबा जेके किरियल वण आहिनि उन्हनि खे तव्हां कटाए वञो, इहो हुकूमत जे ख़ज़ाने में पैसा ईंदा, या उन पैसनि में जीअं सऊद ॻाल्हि करे त बाबा हिते वण पैदा तव्हां नवां पोखरायो, उन्हनि मां ॿिज हासिलु कयो। पर शर्त इहो आहे त हिते हुकूमत सॼो जेको हितां जो जेको तालके जो आहे ॿेले खाते जो उहो सॼो हिकिड़ो मिलावट आहे। सो उमेदु त हीअ जेकी अॼु जो वीडियो, अॼु जो व्लॉग, असांजो इंटरव्यू हुई जेकी ॿेली खाते ते रिकॉर्ड थियल हुई, उहो तव्हांखे पसंदि ईंदो। पंहिंजो दोस्त तारिक बोज़ार खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।